कफन। हूं तव्हांजो कंध मथे करायो आहे। हाकिम तव्हांजो गाटो गोठ में झुकियल हुयो। अदा के उन ॻाल्हि जी परवाह कोन हुई हलण। हाणे पलांद करे आया हूं त अदा वरी गणतियूं ऐं ॻाराइणा शुरू कया अथसि। अदे हाकिम जी ॻाल्हि दिलि में न कर हलण। अदो अलाए छो सुस्तो थियो पियो आहे। तव्हां ॿई मुंहिंजी ॻाल्हि खे कोन था सम्झो। जे जहिड़ो थियो त कोन थी पवंदा। असां में एतिरी वसियत नाहे जबार जो लाशनि खे कुल्हा ॾियूं। मूंखे पंहिंजी हयाती प्यारी नाहे। मूंखे तव्हां जूं हयातियूं मिठियूं आहिनि। हाकिम हरू भरू हीणी थो बोले, कुझु बि कोन थींदो। पहिरियां अकुल वयो जो तुंहिंजे चवण ते अमल कई मलण। मुंहिंजे चवण ते विड़ी मूं तोखे वेढ़ायो। मां शैतान आहियां। ग़लति कमु त मूंखां करायो अथई न। जबार ॿुधी थो न पंहिंजे भाउ जो ॻाल्हाइण। हाणे मां शैतान थी वियुसि। अदे हाकिम जी दिलि में न कर हलण। अदो अलाए छो सुस्तो थी पियो आहे। ख़ैर हुजे वदा, वरी तव्हां वटि कोन अचां। दे खबर नजर आया जा न? पूरो तर गोले आया हूं पर टिनी मां केर भी नजर कोन आयो। नूरल असां बि सॼे ॻोठ जूं घिटियूं ॻोल्हियूं उन्हनि खे, पर को बि नज़र कोन थो चढ़े। लॾे त कोन विया अदा। लॾे कोन वेंदा। ॾिसूं त काॾे था वञनि। हेठि त घरनि खां ॿाहिरि निकिरंदा न। डॉक्टर हुयो साम्हूं हलण पियो थो अचे। अचो वठनि। रुक जी दीवार आहे तो खेलण। लड़न अज तोखे भजन जी इजाजत कोन मिलंदई। अज तोखो वहिंवार वठबा, तोसां वार बराबर हिसाब कबो। तव्हां मूंखे छॾियो। मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे गुल। नूरल वरी मां तव्हांजे ॻोठ में न ईंदुसि। मां चवां थो न, मां कसम थो खणां न ईंदुसि। हिकु दफ़ो मूंखे छॾियो, हिकु दफ़ो। वरी वापस वरण जी ॻाल्हि पोइ गणजां। वञा पंहिंजे पेरनि ते त बीह सघी। नूरल सां विढ़ी इहो भलाए छॾी।
घुरल जा फायर ऐं सोट बहन ठोस ॾिसो छथा जोस मथे में दूर उठोस हाँ दे खबर हाँ अल्लाह ने किए किए शैतान केरी खबर पई ना हाणे त शर उड़े सके दा हाणे हलो त हकमारनि जे घर हली करे ऐं उन्हनि खां पलांद पाड़े अचूं उतां सुभाणे वॾेरे खे चई करे फैसले जी तारीख़ रखनि हले पलांद पंहिंजा पूरा करे अचूं हलो चाचा बाबा सही तो चवे वडेरे के चई फैसलो करायो तो मामलो हल थे अच्छा यो गाल मां गालड़ो बनजी वेंदो अदा हाकिम हरू भरू तो लेड़ो थे गूंजे हाशिम वारन वेहण खां तोबा कई पर असां जो साह तो वने हकमा हाणे छो ज़बान सुकी वई थी रेवड़ी यार त काकड़ो फाड़े पो ॻाल्हाए हाणे ॻाल्हाए न जेकॾहिं घर खां ॿाहिरि मिली आहे न जिस्म जो मांस रोड़े ॾंद ते पेट्रोल हारे बाहि ॾियूं हा वक़्त भला आहिनि तुंहिंजा जबार न्याणी नज़र जे साम्हूं हुआ जेका तव्हांजे ज़िंदगी जी ज़मानत थी घुरे निकरी वञो असांजे घर मां न त बस अरी बात मां लफ्ज़ बाहर आई न कोहड़ी सां चीरे छॾींदो साईं ज़िंदगी जीअण जो हक़ थो ॾियां लहे सरी थो ॾेखारी कोहड़ी सां कांटो लाहे विझंदो साईं एतिरो ॾाढो सुठो न आहे कुल असांजे घर में अची असांखे ई धमकायो था मारियो या निकिरी वञो घर मां मरण जो एतिरो शौक़ थी त मर न मारियो मुझे पापा के कुछ रेम क्यों साथे मुझे रहो मेरे तो हत्ता थी बेटा न मारे मुझे पापा है चाचा के न हक न कयो सासा अज तुझे करे तुझे पीए तुझे चाचे के माफ तो क्या है जे वरी असां सां वेहण जी कोशिश कयो त हलण वारो अशर थींदो हलण छा कयो तो हलण के जबार हलण जो भी मथो फाड़े छॾियो आहे अज तोखे बि ने कूंज जे करे छॾे थो वञाए छो त कूंज खे भूरल पंहिंजी भेण सम्झंदो आहे भेण अज इन जे करे तव्हां बची विया हो अगरि ॿाहिरि मिलियो त तव्हांजे जिस्म जा टुकर टुकर करे छॾींदोसि अचो त हलो मूंखां त पंहिंजो सभु कुझु विसरी वियो आहे तुंहिंजी सूंहं जा नज़ारा ॾिसी अञा त तो मुंहिंजी सूंहं जा नज़ारा ॾिठा ई न आहिनि हाणे साईं होश विञाए वेठो आहिनि मुंहिंजा साईं हिन मुमताज़ ख़ान जो मन मुंडरे वई आहे ऐं मिलण में बि कंजूस पाई कंदी आहे
त ही मुमताज़ खान होश कीअं न विझाईंदो। ऐं तूं हाणे साम्हूं आई न त मां होश में हूंदे बि मदहोश आहियां। मुंहिंजी ख्वाहिश ते खिले थी राबेल। मुमताज़ खान जो मन रीझाए माला माल करे छॾींदुसि। पर जे मां तुंहिंजे मन जो ठार न थियां त पोइ छा कंदे? दिल खे हर तरीक़े सां राज़ी रखो राबेल। पोइ भली खणी छा बि थियो। तुंहिंजी सूंहं जा जाम भरे भरे न दिल खे पीआरींदुसि। पोइ राज़ी रही या रंज। मूंखे पंहिंजो महबूब बि मञींदो ऐं ॾाढो बि ॾेखारींदो। मुमताज़ खान सफ़ा को वॾेरो आहीं। वॾेरो त आहियां, खानदानी वॾेरो। वॾेरो गोराम खान जो पुटु मुमताज़ खान। काश ये ख्वाब सच थियो ऐं राबेल मुंहिंजी महबूबा थी वञे त ॿियो मां रब खां छा घुरां। साईं होश में त आयो? कहिड़ो महबूब? कंहिंसां कचहरी था कयो? आचर राबेल सां। पर तूं वरी किथां आहे? बहिश्त में खचर। ऐं राबेल किथे आहे? साईं राबेल पंहिंजे घर हूंदी। छोकिरी वणेव थी त खणा आहे कैद करे छोरीअ जी बाह मरोड़े हुसन जो वास वठी मालिकनि खे मोटाए ॾियो। बाक़ी साईं छोकिरी पंहिंजे घर, तव्हीं हिते वेठा आहियो। बाक़ी ईअं त हुसन हासिल कोन थींदो बाबा। ठीकु आहे त पोइ वञा आचर वञी राबेल खे खणाई आहे। मुंहिंजे पोयां पिया आहियो छा? मूं त उमिरि में कॾहिं कंहिंजी कुकड़ी कोन खई आहे त पोइ छोकिरी कीअं खणंदुसि साईं? आचर सफ़ा को टिजणो आहे। बाक़ी राबेल खे मां कंहिं बि सूरत में हासिल कंदुसि। इहो मुंहिंजो वाइदो आहे, वाइदो। सीने में दिल ठका ॾेई फाटी पवंदी कुंज। जेकॾहिं तुंहिंजो रवैयो मूंसां इहो रहियो त कुर्ब कर, कहर न कर मूंसां मुंहुं मोड़े। महबूब साईं ही नूरल त न खां चोटीअ ताईं तुंहिंजे प्यार जे रंग में रंगियल आहे। तूं रुसी वेंदी त मां ज़िंदा रही कोन सघंदुसि। तूं छा थो सम्झी त रुगो तुंहिंजी हयाती वेंदी? तोखां पोइ मां बि मरी वेंदसि नूरल। ऐं मूंखे मारण वारो ॿियो कोन, मुंहिंजो महबूब आई। तूं आई मुंहिंजो मारी। तूं आई मुंहिंजी मोहबत खे मंज़िल खां पहिरियों मारण वारो। हिते भली तूं पंहिंजी होद ते क़ाइमु रहो, पर क़यामत में सभु हिसाब वठंदी जाए। एॾी सज़ा न ॾे कुंज। नूरल तुंहिंजी बेरुखीअ सां निभाए कोन सघंदो। क़यामत खां अॻु में क़यामत थी वेंदी मुंहिंजे लाइ। मां मञा थो त कावड़ में मूंखां कुदो कमु थी वियो, पर पूरल त मुंहिंजो भाउ आहे न। कीअं बर्दाश्त कयां पंहिंजे भाउ खे रत में बुॾल लाल कुंज। भूरल तुंहिंजो भाउ आहे। तूं बि त मुंहिंजे पीउ ऐं चाचे जो सिर वढण आहे नूरल। मुंहिंजे नीअ जो तो वटि एतिरो क़दुरु आहे त तूं मुंहिंजो पीउ ऐं मुंहिंजो चाचो मारे मूंखे ॾे? न नूरल न। मूंखे पंहिंजनि जा सिर बि मिठा आहिनि ऐं तुंहिंजी मोहबत बि। उनजे करे तोखे मयार ॾेई मरंदसि ऐं बाबा वरनि खे सॼी ज़िंदगी जो सूर ॾे। रब जी काइनात में मिठनि खां मिठा महबूब सभई मुंहुं मूं ॾे। हाणे त मूंखे माफ़ कर न। उम्मीदनि जा गुलाब फुटनि था त तूं उन्हनि खे पाणी जे बदिले भाउ ॾेई साड़ी तूं नूरल। न ॾे मूंखे ॾुखनि सां गुज़ारे कोन सघंदसि। फैसले में सभु खीर खंड थी वेंदासीं कुंज। मां तुंहिंजे पीउ खां पेरनि ते अतर की माफ़ी वठंदुसि। फ़ैसिलो दिलनि जा ज़ंग
ख़त्म कोन करे सघे थो नूरल। रिश्ता दिलनि जे फ़ैसलनि सां थींदा आहिनि। दिलियूं ठहण न हूंदियूं त मिलणु मुश्किल थी वेंदो। कोशिश कंदुसि त तुंहिंजे माइटनि सां वरी मुंहिंजी कुल्फत न थिए। हाणे मुर्की मूंखे हक़ ॾे त तूं मूंखे माफ़ कयो। तोखे माफ़ नथी कयां त दिल जे अॻियां गुनहगार थी थियां, ऐं वरी माफ़ थी कयां त माइटनि जी सोचूं साथ थियूं कढनि। नूरल, कावड़ थी कयां त काफ़िर थी थियां। तो खटियो, मूं हारायो, पर वरी अहिड़ी ॻाल्हि न कजांइ जंहिंजो कारण मुंहिंजो मौत थिए। तुंहिंजे नीअ खे नाज़ सां निभाईंदुसि। तुंहिंजे हर हुकुम ते पंहिंजो कंध झुकाईंदुसि। कुंज ॿीहर अहिड़ी ॿाराणी कोन कंदुसि जंहिंजे करे तूं रुसी पवीं। बसि हाणे रुगो परचण जी पक ॾे मूंखे। तो मुर्की माफ़ कयो, काइनात सुहिणी थी वई। दिलि में वरी मोहबत जा नगारा वॼण शुरू थी विया। महबूब, तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि करणी आहे, जेकॾहिं वक़्तु अथव त कयां। मरियम, ॿुधाए कहिड़ी ॻाल्हि आहे? ख़ैर त आहे न? सजाद जी शादी जे बारे में ॻाल्हि करणी आहे। हा मरियम, सजाद जी शादीअ लाइ रिश्ते जे तलाश में आहियां। सुठो रिश्तो मिली पए न, पुटु परणाए वठंदासीं। रिश्तो मुंहिंजी नज़र में त तव्हांखे ॻाल्हि वणे त ॻाल्हि बणिजी सघे थी। अच्छा, कहिड़ो रिश्तो ॻोल्हियो अथई सजाद जे लाइ? मूंखे बि त ॿुधाए। मुंहिंजे भाउ हाकुम जी धीअ कुंज। मरियम, तुंहिंजा भाइर बि न मुंहिंजा माइट आहिनि। कुंज खे बि मां इरम वांगुरु घुरंदो आहियां। सजाद जी शादी शहर जे वेल फैमिली में कराइण जो शौक़ु आहे मरियम। इन जे लाइ सारी दिल में न कजांइ मरियम। मथां भाई त तुंहिंजी भाइटी मूंखे पसंदि न आहे। मुंहिंजो शौक़ु आहे त सजाद जो रिश्तो पाण खां बि वॾी फैमिली में थिए। अकबर, कुंज खे सजाद पसंदि बि कंदो आहे। नादान आहियो मरियम, मूं तोखे चयो हो न सजाद जी शादी मुंहिंजे पसंदि सां थींदी। सजाद, तुंहिंजी मां छा थी चवे? छा इहो सच आहे त तूं कुंज खे पसंदि कंदो आहीं ऐं तोखे वणंदी आहे? जी बाबा। पर सजाद, बाबा, कुंज खे विसारणु मुंहिंजे वस में न आहे। कुंज खां सवाइ मां ॿी कुंवार कोन क़बूल कंदुसि। प्लीज़ बाबा, मां कुंज खां सवाइ कोन रही सघंदुसि। प्लीज़ बाबा। समझाए पंहिंजे पुट खे मरियम। जीअं सजाद चए थो न, ईअं कोन थींदो। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे। इहो तव्हां बि सम्झी छॾियो कि जीअं तव्हां चाहियो था ईअं कॾहिं बि कोन थींदो। छो जो हिन सीने में सिर्फ़ु हिकिड़ी दिलि आहे जेका कुंज खे चाहे पई। ॿी दिलि किथां आणियां जेका ॿीअ खे चाहे। गुलाबी कफन